अस्सलाम वालेकुम। मैं मंसिरी मिटवार बाबाला मोलू बैटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते ॿिनि अखरनि ते चटा पेटी 1000 रुपया बैट। ही तुंहिंजा वॾा वड़ा आहिनि, तूं हली आहीं, असां सुहिणा तुंहिंजूं ॻाल्हियूं वेठे ॻायूं। हाणे त ईद जूं ॿीड़ियूं ख़ुशियूं मल्हायूं। वाह नून वनू मुंहिंजो अॾु लायो हज़ारे वाधाइनि सां, सुहिणो मुंहिंजो सोढ लायो 1000 सवाइनि सां। सोनी मुंडी बनरे खे बाच चीच में ठहे ॾी, अजरक वाच टोपी सोनू ॾोरो पंहिंजी पसंदि सां। अलफ नून अंदाज़ में न्याज़ घणा करींदो, मिठूअ खे हिकु बार न बार बार मोहींदो। थे वाह थो अचे वक़्तु जीअं जीअं तुंहिंजे मिलण जो, ख़्वाब ॾ ख़्वाब पर हाणे हक़ीक़त ते बि गुमान थिए थो जो। जीम वाह जो ओखीअ सोखीअ महिल कम कनि, जो ओखीअ सोखीअ महिल कनि, तूं उन्हनि सां गॾु हुज। सदाईं जे हिकु ॿियनि जे कमु अचनि, तिन सां गॾु हुज। हे जिम हिजर जो ॾुखु छा ॿुधायां हुनखे, हू त सुठी ॻाल्हि बि ॿुधे नथो। हिननि ॾींहंनि में आउं बि अकेलो आहियां, मिले कोन थो हू बि जंहिं कंहिंसां। अलफ नून उनखे चङी तरह सुञाणंदो आहियां, जेको मुंहिंजे रूह में मिली जुली वियो आहे। हज़ारे ग़म मिली विया उन सां मिली करे, ऐं पंहिंजो ग़म बि उन में ॾिसंदो आहियां। अलफ नून अंब टूट नारिगियूं सूफ़ केला ऐं ॿिया मेवा, पाणी घणो उन्हनि गुलनि फुलनि वण टिण बाग़ खे। सार संभाल टहल टकोर वाह उन बाग़ाईअ जी, जे पोरियो करे तयारु कयो बाग़ खे। ये शिकारी बि कोन थो हाणे सोम ॾींहुं, ईअं थिए जो यादि अचे ई ॻाल्हि का। काफ़ अलफ काश हू शख़्स ॿारनि जे बहाने अचे, कॾहिं त अखिड़ियुनि में ख़्वाब ई सजाइण अचे। ये चयो खिली बुलबुल गुलनि में, हाणे वफ़ा कहिड़ी थी वई मिलावट उन्हनि में, हाणे जफ़ा कहिड़ी थोरो की घणो। ने वाह णोणो चवंदड़ अण चवंदड़ मचोणू, णो मटाठी अणू मिठू अण चवंदड़ लॻे महणू। णो वटि रिहाण सी सभु कंहिं नसल सूर, कंहिं कंहिं मंझि मणिया उन नसल जो सूर। वाह रे वरी जो वेंद खीकारण खां बि वें, ॾिसियो परे खां तोखे असीं ख़ुशि पिया थियूं। वाह नून 1 to 1 मुलाक़ात अलाह जे कॾहिं कॾहिं लॻी ज़माने जे ॻाल्हियुनि ते वें ॻाल्हाइण खां बि। नून बे न बनी हली हली ॼण बीह रही, ईद जो मौक़ो आहे अचो त ॻाल्हियूं कयूं। निभाई वाह जो कुझु ॿार हल्को थी पवंदो आहे ईद ते। ये